राव जी फिल्म स्टूडियो रे सभी दर्शकां ने घणा मान ऊं राम राम सा, निवण प्रणाम, जय श्री कृष्णा। ओ इण बात रो दूसरो भाग है। इण बात रो पहलो भाग वीडियो डिस्क्रिप्शन रे मांय लिंक दियोड़ी है, उण माथे ओके दबा आप लोग देख सको। ओ भाग आप लोगों ने कीकर लागे कमेंट करने बता दीजो। अच्छो लागे तो वीडियो लाइक करजो, आगे भी शेयर करजो। और बहुत सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो। राणा राम जी सुणावे इण बात रो दूसरो भाग, ध्यान लगान सुणो सा। अब दरबार बठूं बहेर बहता बहता आगे नगरी आई और बी नगरी में आर अच्छो मतलब घर देख परा ने रुक गया है। बाग बगीचा, बगीचा रे मांई अर एक बूढ़ी माताजी रहवे और ए माताजी रे शरण में जान दरबार तो रुक गया है। दरबार बठे बाग रे मांई रुकिया, फूला नाम री बा। आर जिण टेम रे मांई पूछताछ करी, फूला, तेरे गांव री अच्छी भूंडी कोई बात हुवे तो मने बताओ। भाई नगरी कितनी सुखी है, कितनी दुखी है। और कितनी दुखी है। वाह। तो राजा महाराजा होता बे हर गांव रे मांई जावता, बी गांव री वातावरण पूछता। पूछता। और जे कोई दुखी होतो तो बिनो दुख निवारण करता। और आज री एड़ी टेम है, कोई दुखी है तो बिना आदमी कोई बतलावे ही है नहीं। अब उण टेम रे मांई दरबार पूछताछ करी जणा फूला बोले, बोले। के दरबार, म्हारे अठे गांव के मांई सब सुखी सुखी है। ओहो। और दुखी कोई है ही कोई नहीं। पण नगरी रो जको राजा है और बे राजा साहब रे एक ही बाईसा है। वाह। और फूला तुले है। हाँ। बे बाईसा रे जलम ऊं एड़ो दुख लागू हुयो जको वो दुख निवारण वे कोई नहीं। बाईसा कम हूँ कम अवस्था में 25-26 साल रा होगा, पण ब्याव रो ही नाम ले को नहीं। नर नाव रो मुंडो ही नहीं देखे। नहीं देखे सा। आज ताई मैं इतनी बड़ी होगी, पण एड़ो नेम कठी स्त्री में आज ताई देख्यो को नहीं, नहीं हुणियो। अरे नहीं कठी हुणियो। दरबार मन में ज्ञान करियो रे एक कन्या है, तो इण जैड़ो कोई दुख संसार में ही है कोनी। दरबार देन बोलियो, ए फूला, मेरो नेम है पराया दुख काटणा, और बा कन्या है, तो बिने कई प्रकार हूँ दुख है जो मैं बिना दर्शन करना चाहूँ। चाहूँ, देखना चाहूँ। फूला देन बोली, आप यूं करो, अठूं दूजो कोई घर है, दूजे घरे जाता रेवो। रात ही मैं थाने रखूं को नहीं। दरबार 5-25 रुपया दिया, देन बोली, तू धर्म री बहन है। वाह। और एकर मने बठे गढ़ में ले ले और मैं बी बाई रा दर्शन कर लूं, तो मने पतो लाग जावे है। फूला देन बोलियो, राजा भोज, आप समझदार हो और अच्छा बुद्धिजीवी, अच्छा जानकार हो। नर नाव बा लड़की किणो ही मुंडो ही देखे कोनी। पक्षी रो ही मुंडो नहीं देखे। हाँ। तो आप तो मनुष्य हो। मनुष्य। देन बोली, ए फूला, तू चिंता मत कर, मैं तेरे बेटा री बहू बन जाऊं। वाह। और मैं तेरे हाथे बीर हो जाऊं। फूला देन बोली, रे मिनख मिनख ही वे, लुगाई बनना हूँ लुगाई थोड़ी वे। वाह। तक फूला, तू चिंता ही मत कर, जैड़ो थारो शरीर है, बैड़ो मैं विद्या हूँ म्हारो शरीर बणा लेऊं, ठा ई को पड़े। ठा ई नहीं पड़तो। अब उण टेम रे मांई दरबार बा मूंदड़ी ले और पग में प्रवेश करी है। देखता पाण और बा खुद स्त्री बण गई। दरबार स्त्री बणिया अर फूला रे कने गया अर फूला देखते ही फूला रो तो बाको फाट गयो है। बाको फाटो बकालो घी पाणी रे भाव, आ रापा मूं पाणी पड़नो हरू होयो है। फूला देन बोलियो, दरबार, ओ के रूप, सेम थे तो लुगाई बण गया है। देन बोलियो, फूला, और परमात्मा री म्हारे कुदरत है और मेरे कने आ विद्या है, आज मैं नर हो जिकनी नारी बण गई। पण मने वो सुख और दुख रो जोड़ो वे, और कोई रे मांई दुख वे, वो दुख निवारण मने करनो जरूरी। जरूरी है सर। दरबार जिण टेम रे मांई फूला रे हाथे, फूला री ओडी ले ऊंचा परान हाथे बीर हुई गया है। फूला देन बोलियो, देखो दरबार, आपने हाथे तो ले जाऊं, पण म्हामें थे धोखो नहीं करोला। वाह। बिण जगह आप बाईसा हूँ दर्शन करना, दो बात कर लेनी, और बिण जगह हाथों हाथ म्हारे हाथे पाछो आवणो पड़ेला। बस। दरबार कियो, मैं हाथों हाथ पाछी आई जावां। ए दोनों बठूं रवाने हुया, जण एक आंधो बिण जगह पेड़ी माथे एक आंधो आदमी सूतो रहतो, नर नाव रो पग लागतो, जण बिने पतो लाग जातो। अब वे पेड़ी पेड़ी चढ़े और बिने माथा कर बेवे, तो राजा साहब रो शरीर तो नर नाव हो को नहीं। क्यों बा विद्या और विद्या रे आधार माथे स्त्री रूप धारियोड़ो। हाँ। ए सीधा पूगा बे महलां महलां में आपरा फूल देणा चालू कर दीना है। सबूं पहले पोत बाई जी रे महल गया। बाई जी आगे देखे उण गांव री होळी, जयपुर री दियाळी, बूमलां री बहन जलाली हाळी। हाळी। ना कोई देवळ पुतळी, ना कोई रावळ रज, हेरी हेरी लादसी, बा शहर उजीणी मज। मज। ऐसी स्त्री होयली के बोले इमरत बहन बागां री कोयली। हाँ। उत्तर रो बाजे पिछम ने लोळ जावे, पिछम रो बाजे उत्तर ने लोळ जावे है। पदमणी धाणे री कुपरी भरियो पाणी पिए तो पेट फाट न मर जावे, चावळ रो चौथो भाग खावे तो 9 दिन आपरो उतरे कोई नहीं। बाईसा महल में आर विराजमान हुयोड़ा और अड़ने वे फूलां और बा बेटे री बहू राजा बणियोड़ा और बठे महल में पूग गया है। महल में वे फूल दूजा प्रवेश किया और बाईसा पूछ्यो, ए फूलां, अर ए आपरे हाथे कुण है? के सा मेरे बेटे री बहू है। वाह। अब मेरो रूप क्यों, दरबार राजा भोज और पग में मुंदड़ी पहरी जो भगवान बेने चार गुणो रूप दियो। आहा। बाई जी बेने देखता पाण बहुत खुशी हुई। बस। देन बोली, फूलां, थारे बेटे री बहू है तो म्हारे आ भोजाई है। तो आप यूं करो, दूजी जग्या फूल दियो, जिते मैं नणद भोजाई हाथे ही करां हां। और फूलां ने लागो डर। ओ। फूलां कियो रे आ केड़ी भोजाई है? पण आपां तो फस गया। अब जे कह दां के राजा भोज है, तो अब आपां ने होळी में घाल पिलाई दे, तोप रे मूंडे देन उड़ाई दे। और जीवता ने फांसी तोड़ दे। फूलां देन बोली के अब बाई जी कह दियो, तो अवड़ो बाईसा ने दे नी सके। हाँ सा। फूलां देन बोली, 2 मिनट बात कर लो, मैं अठे रुक जाऊं। नहीं फूलां, फटाफट फुर्ती हूं आप जाओ और बे जगह जगह माथे आप फूल दियो और पछे थे पाछा आवता थारे म्हारे इने भोजाई ने हाथ ले लेजो। अब फूलां बठूं फटाफट जको महल में जिण जग्या बे देणा फूल बे हाथों हाथ फूल दे और 10-15 मिनट रे मांई फूलां तो पाछी आई गई है। जेड़े राजा भोज अच्छी तरे बे बाई जी हूं ज्ञान चर्चा वातावरण करे। अब उण टेम रे मांई तो राजा तो बहुत विद्वान हा। वाह। अच्छी ज्ञान री वातावरण करी, और बाई मन में ज्ञान करियो, आज ताईं घणी मैं हथायां करी। आया। पण आज ताईं एड़ो ज्ञान मैं देखियो कोई ने, नी हुणायो कोई। अब उण टेम रे मांई और फूलां आवती बोले, बाई सा, अब यूं करो, म्हारे बींदणी सा ने आप छुट्टी देवो, म्हारे मतलब गायां दूजी यार बिना दूजे को नहीं। बाई सा देन बोलियो के फूलां, तेरे बींदणी कांई, आ तो एक भगवान रो अवतार है। वाह। बहुत ही बुद्धिजीवी, बहुत ही समझदार है। समझदार। और बड़ी अच्छी ठहरी बात करे है। बोली बोली एक है, बोलण में कुछ फेर, वही काजळ ठीकरी, वही काजळ नैण। नैण। एक आदमी बोले जण देखां दोबारे बोले तो और बढ़िया अच्छो लागे। हाँ। एक सभा में एड़ो बोले कि दोबारे और नी बोले तो ठीक रहे। वाह। अब दरबार जको जीभ रस, बोलण रो तरीको अच्छो, मतलब ज्ञान, और दरबार वो ज्ञान दियो जो बाई सा तो एक ही कड़ी पकड़ी कि फूलां आप पधारो और आपरे जको है भोजई, म्हारे भोजई है, एने आप सुबह हटाओ जणा हाथ ले जाजो। रात भर में नणद और भोजई दोनूं हथाई करां। फूलां ने हाथूं ताव हाथे आय गया है। पेट करे गळ पड़ियोड़ो मतीरो करे ज्यूं, और उण टेम रे मांई फूलां कियो रे आपणी मौत आई। ए भोजई केड़ा बणिया? अर बाई सा ने जो पतो है कोई नहीं। अब फूलां ज्यादा विवाद करण ढूकी, हामी ताजणो पड़ियो, देन बोलियो फूलां ताजणो है, अर हावळ कणा ऊभी रे जा, नीतर आडे पाडे खांचियो तो ऊभी रह कोई नहीं। फूलां ले ओढ़ी न बठूं रवाने हुई। फूलां रवाने होगी, अर अड़ने राजा भोज, बे तो बहुत ही विद्वान। वाह। 14 विद्या रा जाणकार। हाँ सा। और 15वीं विद्या सीखियोड़ा। हाँ। विद्या सीखण वास्ते आप आगे जावे। है। और अड़ने बाई सा रा बे दुख दूर करे। है। अब उण टेम रे मांई बाई सा आगे बढ़िया अच्छी ज्ञान चर्चा री बातां करी, 8-9 बज गई है। 9 बजी बैठा बैठा देन बोलियो बाई सा, स्त्री जको बच्ची वे, बा बड़ी वे, उण टेम बिनो रिश्तो करे, रिश्तो करन बिन बाई ने आगले घरे मेले। तो आप आज इता साल होगा, नर नाव रो मुंडो क्यों नी देखो, इंगो के कारण? है। जवाब दो। कारण बताओ। अब उण टेम रे मांई बाईसा ने बड़ी भारी रीस आई गई है। अब रामसा रीस इण हिसाब री आई, एडी री झाळ चोटी, चोटी री असमान लाग गई है। देन बोली, भोजाई, इती जे तो बातां भली करी, हाँ, करी। आछी बात बताई, अच्छो ज्ञान दियो, दियो। पण हमके बात है, सब हगळी बात माथे पाणी फेर दीनो है। भाई साहब, भोजाई जी, हमके तो आ बात करी, दुबारे आ बात करी तो मैं थारो माथो पाड़ देऊंला। राजा भोज बात ने छोड़ दी और दूसरी बातां करणी चालू कर दीनी है। अब दूसरी बातां करे, करता करता घंटो 2 घंटा बढ़िया आछी भगवान परमात्मा री दूजी ज्ञान चर्चा चाले। आछी ज्ञान चर्चा करता बा बात रे ओटे बहता बहता फट बळ मतलब शब्द पूछ लीनो है। देन बोलियो, बाई जी, किती मतलब आपों दुश्मीचारो वे, नाराजपणो वे, और नर नाऊं आपां मुंह ही नी देखां, पण बींगो ही कोई कारण तो वे। के कारण वे तो मने कीं कह देवो। बळे बाई ने बा रीस आई गई है। रीस आई देन बोलियो, भोजाई, और सब थामें गुण घणा ही है, अरे अठे आवता है गुण थामें है को नहीं। एकर कहता मिनख समझे और तू समझेड़ी समझे को नहीं। बळे राजा भोज बढ़िया आछी तरे वो ज्ञान चर्चा करी और रात री 2 बज गई है। राजा भोज आखिर में देन बोलियो, तो ही बाई साहब है जको बात तो मने बताओ। मैं कियां की बात ही करूं को नहीं। और म्हारे जीव नीचे हो जावे और इतो के कारण है जो थे नर नाव रो मुंडो देखो को नहीं, कारण बताओ। कारण बताओ। आखिर में बाई then बोली के भोजाई, और तेरे जैड़ी मैं जिद्दीली देखी को नहीं। पण तू बहुत ही अच्छी ज्ञानी है और तेरा शब्द बहुत लाख लाख रिपिया रा है। पण मैं थने बात बताऊं, तू किने कहला को नहीं। अब उण टेम रे मांई राजा भोज बोले, भाई साहब, मैं आपरी बात किनी आगे करूं कोनी, और आप वे जको बात मने बताई दो। अब राजा भोज ने बा बात बतावे। बतावे। बाई then बोली के बाई भोजाई जी, पिछलो जलम मने याद है। वाह। तो जको पिछलो जलम है वो मने याद है। पिछले जलम रे मांई मैं हंसनी ही। ओहो। और मेरो पति वो हंस। हंस। दोनों ही म्हे समंदर रे किनारे रहता। तो समंदर रे किनारे रहता, भगवान परमात्मा री कुदरत हुई और एक दिन वो समंदर चढ़ाई करी है पाणी री। पाणी री चढ़ाई करे जण वो जलदेव बोले। वाह। क्यों चारूं मेर जानवर, पक्षी, पंखेरू हजारों लाखों समंदर रे किनारे रहवे। रहवे सा है। जलदेव 2 दिन पहली आवाज करी कि भाई जिता पक्षी हो, हाँ। और कोई भी जानवर हो समुद्र रे किनारे, और 2 दिनां बाद रे मांई समुद्र चढ़ाई करेला, आप आप जगह छोड़न कठी बारे जाओ। जिण टेम रे मांई मेरे हंसो और मैं भी हंसा ने समझायो, पण हंस राजा मानियो को नहीं, वाद कर लियो। वाद कर लियो के हंसणी, केड़ा तो समुद्र चढ़ाई करे और चढ़ाई करे तो आपां मरां को नहीं। 2 दिन पूरा होता पाण तीसरे दिन समुद्र करी चढ़ाई। चढ़ाई। और चढ़ाई करता पाण और पहल फटकारा में म्हे तो दोनों ही बठूं तिरणा हरू होया है, अलग अलग बंटगा। मोटो एक पेड़ हो, पेड़ रे माथे दोनों ही बैठगा, बैठगा, बैठा बैठा और आगे समुद्र मूं दो नदियां फटे। वाह। अब नदी फटे उण टेम रे मांई बीं पेड़ रे दो टुकड़ा हो गया है। मेरो हंसो कुण जाणे कठी जलम लियो, लियो। और मेरे भगवान वो सासा पूरी हुई, मैं राजा रे घरे जलम ले लीनो। अब मैं ब्याव जद करूं कि म्हारे हगे ही हंसो वे और हगे धणी वे तो मैं हाथे परणीज जाऊं, पशु पंखी की है। भले चाहे वो कुछ भी वे, पण धणी म्हारे वो हगे। हाँ, हंसो जीव हगे। हगे चाहिए। अरे राजा साहब मन में ज्ञान करियो, ठीक है, बात तो पूरी हुई। वाह। अब राजा देन बोलियो कि भाई साहब, हमें रात ही कासी गी परी और आप ही रेस्ट करो। भाई कियो नहीं, थोड़ी ज्ञान चर्चा के हम बड़े काले घणी करां, आज हमें ज्ञान चर्चा इती ज करां। अब सुबह दिन उगो, दिन उगता पाण फूलां भळे ही मतलब बाग रे में फूल तोड़ परी सीधी दरबार रे गढ़ में आई। फूलां ने ताव चढ़ियोड़ा, फूलां देख्यो रे हे भगवान, अर अब बाजी राखो तो आ बेला, नीतर आपणी तो मौत है। भेद लागो के ओ भाई मिनख है, तो आपां ने होळी में घाल पिलाई दे, तोप रे मूंडे देन उड़ाई दे, वो डर। डर लागे। फूलां सबूं पहले पोत बाईसा रे महल जावे। जावे। आगे राजा भोज बैठा और कने बाईसा बैठा। ये हथायां करे और बा बाई बोले के फूलां, इतनी समझदार तेरे आ भोजई है, जो इण रोजीना आपणे अठे हाथे लावणी है। वाह। और घरे इने राखणी कोई नहीं। फूलां कियो रे, किणी भोजायां है, किणी है लुगायां है, पण बैठा बैठा आपां तो गिरे कर लीनी। सुख री पिंजण पींजता कहीं कुमतड़ आई, पिंजण बेच बंदूकड़ लीनी, जण गटके री गोली खाई। वाह रावजी वाह। बैठा आपां तो गिरे कर। वाह। अब रोजीना किणी आपां भोजायां हाथे लावां। लावां। पण एकर तो आपां ले परान पीर तो हुवां। वाह। अबे फूल दूजा दे जगह जगह माथे भी ले राजा भोज ने हाथे। हाथे। और फूलां बा रवाने हो गई है। अब वे रवाने हुया रामसा, पाछा बाग रे मांई जावे और बाग में जावता पाणी राजा भोज कहवे। वाह। राजा भोज बोले देन बोले, फूलां, मैं एक तीर्थ यात्रा माथे जाऊं। जाऊं। और मेरे वो घोड़ो और हाथे एक वो कामदार है। वाह। ए दोयां री तने सेवा करनी पड़ी। फूलां कियो खरी बात, 5 दिन, 10 दिन, महीनो, 2 महीना आप कहो जिती मैं सेवा करूं। होळे होळे आजूं भले। होळे होळे आजूं। दरबार रे क्यों बा, मतलब माई से खाई प्यारी वे। हाँ। दरबार रे बीने मोहरां दियोड़ी। वाह। दरबार बठूं रवाने हुया, नदी रे किनारे किनारे बेवे। बेवे है। नदी रे किनारे बेवे, हर घर में ध्यान देवे। बेता बेता और आगे एक छोटी नगरी बसे। छोटी नगरी रूपावती, और बी रूपावती नगरी में राजा साहब पूग गया है। तो ब्राह्मण ने एक ही लड़को। वाह। 25-30 साल रो मोटियार और बीने के करे के हांकळां ऊं बांधियोड़ो राखे। ओहो, पागल रे साहब। गवाड़ रे चौबटे रे बीच में मोटो एक पेड़, पेड़ रे दरखत री छियां रे मांई बो लड़को कने ही बैठो रहे। वाह। और कने बी ब्राह्मण को मकान। हाँ। अब वो लड़को बांधियोड़ो देखियो जण दरबार मन में ज्ञान करियो रे, हांकळां ऊं तो धन पशु बंधे। बंधे। अरे ओ मगर मोटियार जवान है, पण इने इन हांकळां ऊं क्यों बांधियो है? दरबार जार पूछताछ करी के बाबूजी, ओ बच्चो है, मोटियार है, कमाऊ नी ठे, मैं थे इने हांकळां ऊं बांध दीनो। तो कारण कांई? जण ब्राह्मण ने आंख्यां में आंसू आय गया है। क्योंकि एक पुत्र में, एक आंख में आंख नहीं, एक पूत में पूत नहीं। एक पुत्र ही भगवान दियो और वो भगवान ही पुत्र पूरो दियो कोई नहीं। नहीं जेड़ो होगो। बींगी तो हामी सेवा होगी। हाँ सर। दरबार राजा भोज बोले, महाराज बोलो, कांई तकलीफ है और कांई कारण ऊं इने बांध दियो? अब ब्राह्मण बोले, क्या कवां, कुण सांभळे दिल अपणे री बात, गूंगे मन सपना भया तो समझ समझ पिसताए। पिसताए। क्या कवां, कछु कह्यो नी जावे, कह्या बिना कछु रह्यो नी जावे, मन री बातां मन में रह गई, जण बारे गांव फुलड़ी बकड़ी चर गई है। दरबार, और के बात बतावां, परमात्मा री एक कुदरत ऐड़ी हुई, यो बच्चो जलमियो और समझ सामिया पछे 24 घंटा वे आठ पोर ऊं दो शब्द बोले। ओहो। और ज्यादा नहीं बोले। Time table. Time table ऊं दो ही शब्द बोले के बाजा, बाजा। आहा। इणूं आगे बोले कोई नहीं। दरबार ने ठा पड़ी रे, हंस के जको ओईज है। दूजो कोई है कोई नहीं। अब दरबार उण टेम रे मांई देन बोलियो कि ई लड़का ने तो मैं तैयार कर देऊं। और मैं इणो लड़का रो ब्याह भी कर देऊं। और आपरे बावजी लड़को इतो समझदार वेला, आपरी सेवा करेला, आपरे कदी फोड़ो पड़न दे को नहीं। महाराज राजा साहब रा जान पग झेलिया। वाह। तो बे राजा विद्वान हा। राजा साहब देन बोलियो कि आप जगत रा गुरु हो। गुरु। ब्रह्मा आगे जगत गुरु, आप भगवान समान हो और आप ब्राह्मण देव और थे म्हारे हामी मतलब हाथ जोड़ो। वाह। मैं पराया दुख काटूं, आप चिंता ही मत करो। और थे म्हारे भगवान समान हो और आपरो दुख है वो म्हारो है और मैं आपरो दुख काट देऊं। अब राजा साहब उण टेम रे में हांकळा हूं खोल और बीने ले आपरे हाथे और राजा अंधारे पड़िया बी फूलां रे बाग में आय गया है। फूलां रे बाग में लाई परार अच्छी तरह बीने पेड़ों बांध दीना। फूलां कियो रे बेटो, ओ बळ के हड़बड़ाहट हाथे आयो। हाँ। फूलां देन बोलियो, दरबार ओ थोके देख फूलां, बाईसा रो दुख तो इणूं हीज कटे। बाकी दुख कटे को नहीं। अब उण टेम रे मांई फूलां भगवान रो लियोड़ो नाम और मन में विचार करे रे कि हमके जे हाथ हालगी तो आपणे पैंकड़ बोलाय देई। फूलां देन बोलियो कि आज गढ़ रे मांई रावळिया आयोड़ा रमत मांडे। मांडे। जणा उण टेम में राजा खुद जनानी ड्रेस करी। हाँ। बा पग में मूंदड़ी पहरी। पहरी। पैर परान फूलां रे हाथे बहीर होया है। फूलां कियो रे दरबार थे मने मराओ, क्योंकि मने थे जीवती रहूं दो को नहीं। दरबार केवे फूलां चिंता मत कर, और जिकने मांई कष्ट पीड़ा वे, दुख वे, और दुख दूर करे बिनो भगवान भलो। भलो करे सा। आपरो पेट तो हूरी गडोरी वे, बा ई काढे। अरे काढे ही है। हमेशा कोई भी कष्ट में वे, दुखी वे, बीने जेड़ो वे बेड़ो ही हारो। हाथ हूं भलो करणो। भलो करणो चाहिए, और भलो करे तो भगवान सब बातां भली होवे। अब मूंदड़ी पैर परी फूलां रे हाथे बहीर होया। बहीर होगी उण टेम रे मांई जठे रावळिया रमत मांडे। वाह। अर बिण जग्या गया रमत मांडे, उठे गया उण टेम रे मांई रावळिया ने जान असारो पहली दे दियो। वाह। कि भाई अठे जको थे खेल मांडोला, उण टेम एक नाच मैं म्हारे तरफूं नाचणी चाहूं। ओहो। रावळिया के कोई बात कोनी, आपरी इच्छा है, आप नाचो। हाँ, म्हारे हारे लागे। मैं आपने मना करां को नहीं। मैं नाच नाचूंला, उण टेम रे मांई थाने कोई भी वातावरण पूछे कि भाई राते अठे कुण नाचतो, जण थे सीधो आ कहजो भई फूलां रे बाग में बैठो और पछे मैं जाणूं म्हारो काम जाणूं। अड़ने बे रावळिया रमत मांडे, सबूं पहले पोत राजा साहब जनानी ड्रेस करियोड़ी। वाह। और आप नाचणा स्टार्ट होया है। अब राजा भोज नाचे और प्रजा सभी देखे। देखे। तो राजा कांई करे, लुगायां तो घूंघटा काढे और मिनखां घूंघटा उघाड़े। उघाड़े। अब उण टेम रे मांई बेटी उल्टी गंगा बहे। बहे। अब यूं कर परार नाचण ढूका अर के बे लुगायां बायां बहनड़ियां देखियो, कियो रे नाच घणा ही देखिया, पण एड़ो नाच आपां देखियो को नहीं। लुगायां घूंघटा काढे और मिनखां घूंघटा काढे को नहीं। काढे को। अब वा नाच दूजा बंद हुया, बंद वे परा राजा भोज आपरा पाछा विराजमान हो गया है। बाग में आन रेस्ट कर ली और सुबह बा वातावरण ही जको दासियां बे जार बाईजी आगे बात करी है। देन बोलियो, बाईसा, नाच घणा ही देखिया, पण एक रावळियो एड़ो रमत मांडी। हाँ। नाच हद ही नाचे, पण बे लुगायां घूंघटा काढे अर मिनखां घूंघटा। हाँ, उघाड़ा मूंडा रहवे। अर बाईजी ने बहम पड़ गयो है। बाईजी कियो रे, आपणे पिछले जलम आलो हंसो है। ओहो। दूजो कोई है को नहीं, ठा पड़ गई। ठा पड़ गई। बाई then बोली रे, बो है जणा तो यूं करो, बी धणी ने अठे बुलाओ। बुलाओ। आपणे गढ़ रे बिचे चौक रे मांई लान ऊभो राख देवो। और मैं बीने देखणी चाहूं। हाँ। वो केड़ो आदमी है। अब उण टेम रे मांई दासियां फटाफट जार दरबार आगे पुकार करी। करी। देन बोलियो, हुकम दरबार, और बाईसा आपरे आज हुकम करियो है कि भाई जको रावळियो राते रमत मांडी, लुगायां घूंघटा काढतो और मिनखां घूंघटा उघाड़तो, बी धणी ने लान अठे चौक रे बिचे ऊभो राख देवो। दरबार बड़ा खुशी मनाई। दरबार कियो रे बाईजी रे तो ही दिमाग सही हुयो। वाह। नर नाव रो मूंडो तो देखे। हाँ। और बाकी नर नाव रो नाव लेते ही बाईजी ने तो बड़ी भारी रीस आवती। अब बी रावळिया ने जान कियो रे भाई, राते कुण खेल मांडियो, कुण नाचियो, जको लुगायां घूंघटा काढतो और मिनखां घूंघटा उघाड़तो? तो सा वो बाग में। बाग में। तो के फूलां रे बाग में बैठो। बस सब। बुलाओ भाई फूलां रे बाग रे मांयूं। हाँ, लाओ। अब उण टेम रे मांई हलकारो जार बुलावणे वास्ते और जार राजा भोज आगे बैठाया। वाह। के सा, राते वो रमत कुण मांडी जको लुगायां घूंघटा काढतो और मिनखां घूंघटा उघाड़तो? वाह। वो ब्राह्मण रो लड़को बांधियोड़ो। हाँ। के सा, राते ओ नाचतो। ओहो। तो आगे ने लेवो बठे गढ़ रे मांई बुलाया। बस अब। राजा भोज खुद बे हांकळां पकड़ बीं ब्राह्मण ने, लड़का ने और ले जान चौक रे बीचे ऊभो राख दीनो है। आगे बाईसा मांई डोढी में बैठा बीं लड़का ने देखियो। वाह। और लड़को अठी उठी पाछला फोरे, हर मतलब मनुष्य ने वो देखे। देखे। आ बा झरोके बारले पाड़े आपरी मीट मीट दोनां री आपसरी में मिले। मिले है दोनां री। मीट मीट मिलता पाण अर बो ब्राह्मण रो लड़को बोले के राजा, आ बा बैठी म्हारी हंसणी। हाँ। और बा लड़की देन बोली, ओ म्हारो हंस है, दूजो कोई है नहीं। और लड़की बा महल हूं नीची आई। गया है। और लड़का रो दिमाग एकदम सही हुयो, सही होता पाण देन बोलियो, राजा साहब, अब म्हारे कोई बात री तकलीफ है को नहीं। आप मेरे हाथां मूं पगां मूं बारे बे हांकळा बारे काढ़ देवो। लड़की महल हूं नीची आवता पाण माताजी आगे बात करी कि माताजी, मैं ब्याव जद करूं, मेरो पति आयोड़ो है और बीं रावळियो रमत मांडतो, बीं साथे मैं ब्याव करूं। दरबार ने बुलाया, दरबार आगे बात करी, दरबार कियो रे बाई जी, एरे हाथे थे कीकर ब्याव करो? हाँ। आपणो राज घराणो और ए रावळिया रमत मांडे। मांडे। तो के पिताजी, म्हारे रावळिये हूं कोई लेणो नहीं है। हाँ। म्हारे रिश्तो है पिछले जलम रो। हाँ, अगला बोल। लारले जलम रो है, ओ म्हारो धणी हो और दोनां रे बीचे जोड़ा रो कुजोड़ो बणगो। इण वास्ते मने पिछलो जलम याद और ईं धणी ने पिछलो जलम याद है। ऐसा है। अब राजा जार पूछताछ करी, जण राजा भोज ने पूछताछ करी, साहब के मैं राजा भोज हूँ। राजा भोज। राजा भोज रो कहता पाण नगरी रो राजा बो ई बड़ो भारी खुशी मनाई। लीनी है। भाग भला बे घरे संत पधारे, अच्छा भाग्य वे जिके ने घरे अच्छो मेहमान आवे। राजा साहब बड़ा भारी खुशी मनाई, खुशी मनान राजा भोज आगे बात करी कि भाई आप इने कठूं पकड़न लाया। राजा भोज बोले के लारली बातां पछे करां, ओ है ब्राह्मण रो लड़को। लड़को। और पिछले जलम रे मांई हंसो और आपरी जको बच्ची है, पिछले जलम रे हंसणी। वाह। दोनां रा कुजोड़ा हुया और अब भगवान री कुदरत हुई जो दोनां रो हमें जोड़ो पाछो बण मिलापियो। जो आप है ना दोनां ने परणाई देवो। दरबार ले भगवान रो नाम, दोनां रो ब्याव करियो। करियो। ब्याव कर ऊपर राजा रा हाथ वे जणा कांई कमी रेवे। हाँ, हाँ। अब दरबार जिण टेम रे में बाने बढ़िया अच्छी एक पाड़े राजपाट दे दिया। दिया। और ब्राह्मण ने माता पिता ने घरूं बुला लीना है। तो राजा भोज बेरो भी दुख निवारण कर दीनो है। अब राजा साहब बठूं आगे रवाने होया है। हाथे ले लियो बीने हलकारे ने। वाह। हाथे ले परान बठूं बहीर होया है।